दौ पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन असारी डंडी तिंगोन एरा। असारी डंडी जे रई इदिन JSSC CGL गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई, हाँ। अइय्या निमन असारी डंडी अख़ना रई, बचना रई, हाँ। तो दिरी मल ननर की नाम असारी डंडीन अख़ओत एरा। असारी डंडी जे रई इदिन JSSC CGL गही सिलेबस नू भैर मला, इदिन क्लास 9, 10, 11, 12 और BA, MA अरा B.Ed जोक्खा नू हूँ इदिन सज्जका रई। संगे संगे एकसानुम कंपटीशन परीक्षा गही मंजा और अदी ख़ोख़ा इंटरव्यू गुट्ठी रई। अगर इंटरव्यू होअर अगर अख़र केरर का ईद या ईस एन्देर कुँड़ुख़र तलनर तो एन्देर आर गे बहना ख़क्खरी काली का नीन कुँड़ुख़य। तो असार चंदो नू इंटरव्यू चिआ बरचका रअदय तो असारी डंडी ओन्टा अक्किम तिंगा, एन्ने लेखा आर मेन्ता मेना अंगनर। तो इदिन नाम इन्ना अख़ओत एरा। ई डंडी जे इन्ना एन निमन पाड़र की तिंगा लगदन, ई डंडी निमा गे चाला अखड़ा खूजका डंडी पुथी जे रई, इदिन टूड़ू हिके मुंजुरका बसंती कुमारी कुजूर। तो इदी गही टूड़का डंडी नाम इन्ना अख़ओत। तो नीम डंडी गही रागेन जोक झोकना गही चिहुट ननके, संगे संगे ई डंडी गही माने हूँ निमन तिंगोन का ई डंडी नू टूड़ू एन्देर कत्थन तिंगना गही चिहुट नंजकी रई, हाँ, एरा। इदे मतलब टूड़ू जे रई इदिन एन्देर नम्है पुरखर गही पाड़का डंडिन खोजिया दरा एन्देर ई पुथी नू टूड़की रई। आंगे ना ई डंडिन इन्ना नाम अख़ओत का डंडी गही रागे एकासे रई और ई डंडी नू टूड़ू चाहे पुरखर एन्देर कत्थन तिंगना गही चिहुट नंजका रअदर। तो डंडी गही रागे ई लेखा रई, डंडी नीम दौ लेकन मेनके, हाँ। एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई 12 महीना जुड़ी बेट मुलाकात रे, तिंगय जुड़ी हजारो कत्थन रे, तिंगय जुड़ी हजारो कत्थन। ई 12 महीना जुड़ी बेट मुलाकात रे, ई तिंगय जुड़ी हजारो कत्थन रे, तिंगय जुड़ी हजारो कत्थन। ई दुखन तिंगोय ची ख़ोन, सुखन तिंगोय अलख़ोन, तिंगय जुड़ी हजारो कत्थन रे, तिंगय जुड़ी हजारो कत्थन। ई दुखन तिंगोय ची ख़ोन, सुखन तिंगोय अलख़ोन, तिंगय जुड़ी हजारो कत्थन रे, तिंगय जुड़ी हजारो कत्थन। ई 12 महीना जुड़ी बेट मुलाकात रे, ई तिंगय जुड़ी हजारो कत्थन रे, तिंगय जुड़ी हजारो कत्थन। ई दुखन तिंगोय ची ख़ोन, सुखन तिंगोय अलख़ोन, तिंगय जुड़ी हजारो कत्थन रे, तिंगय जुड़ी हजारो कत्थन। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन। एरा ई डंडी जे रई इदिन एन ओंघोन ओंघोन पाड़कन, मुदा इदिन अगर नम्है कुँड़ुख़र रोआ इदओ बारी चाहे असार चंदो नू पाड़नर तो इदिन किर्तअर बिड़दअर की एन्देर कै धवा पाड़नर, हाँ। मुदा इसन एंगन डंडी गही रागे भैर मल्ला तेंगना, इदी गही मने हूँ तेंगना रई, आंगे ना इदिन एन ओंघोन ओंघोन पाड़कन, हाँ। तो एरा ई डंडी नू टूड़ू जे रई चाहे नम्है पुरखर जे रई, जे रहचर, आर एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजकर रअनर। एरा ई डंडी जे रई, आर ई डंडीद एंड़ गोटंग कुक्को कुकोयर गही मझिन ता कत्थन इसन तिंका रई का एन्देर जोंख परिया नू चाहे चेड़ा परिया नू कुक्को कुकोयर एन्देर संगे संगे रअनर। ओन्टे कला भैर मला ख़ोंड़हा मझी नू कैनो ठोन आलर रअनर का एन्देर पद्दा खेप्पो नू संगे संगे रअनर, मुन्दा कुकोय ख़द्दर गही बेंजा मंजका ख़ोख़ा अदिन ससरैर काना मनी। और एन्देर नाम अख़दत नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू का एन्देर असार चंदो अरगना, अरगना, अरगना बेड़ा नू होरमा कुकोय बग्गे कुकोयरिन एरोर का एन्देर नैहर बरनर ओंघोन तनिक उल्ला गे, तनिक उल्ला गे चाहे ओन दू रोज गे बरनर, बअनर का एख़ा घली नू, बरसात घली नू पाही गुट्ठी बग्गे मल काना गे, काला गे मनी हाँ। आगे ना अगर उंधला गेम चइल बरनर भेंट घाट नना गे अयंग बंगर चाहे भई बंधुर गने, तो अन्ने नू एन्देर कुकोय जे नैहर बरई ससरैर ती और एन्देर तंग्है जोड़ी संगियस गने आदि गही भेंट घाट मनी और एन्देर आर एड़ो झनर मझी नू कत्था मनी का 12 महीना नू, मतलब कुक्कोस बअदस 12 महीना नू, यानी साल भर नू ओंघोन निंग्है ती भेंट घाट मंजा, तेंग्है जोड़ी हजारों कत्थन, यानी कि निंग्है जिनगी नू एन्देर मना लगी, एन्देर दुखे रई, एन्देर सुखे रई, अदिन तेंग्है जोड़ी बअर की बअदस। हाँ, तो कुक्कोस और बअदस का दुखन तेंगोय चींख़ोन, सुखन तेंगोय अलख़ोन, तेंग्है जोड़ी हजारों कत्थन रे। कुक्कोस बअदस का दुखन तेंगोय जोड़ी, निंग्है जिनगी नू दुखे रई, अदिन नीन तेंगोय, होले एन चींख़ोन, सुखन तेंगोय जोड़ी, होले एन अलख़ोन, तेंग्है जोड़ी हजारों कत्थन, 12 महीना नू भेंट घाट मंजकी रई, ई कत्थन ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई। तो इवंदा दव तनी कुना डेढ़ रई, मुन्दा इदी गही भाव इवंदा कोहा ते रई का जिया उल्ता कत्थन इवंदा दव ले बाचका रई। हाँ, तो एन घोखतन का निमा गे डंडी हूँ दव लग्गिया, अदी गही रागे हूँ दव लग्गिया हन, और डंडी गही जे भाव रई, आद हूँ निमा गे दव लग्गिया हन। एन एन्ने घोखदन निमा गे दव लग्गिया, अन्नु हूँ तेंगके, मल दव लग्गिया, अन्नु हूँ तेंगके, और ढेर बग्गे धई निंग्है वीडियो ने एरा गे, वीडियो निमा गे दव लग्गिया, तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर, तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके।